अभी तो बहन है मेर जमुना आला करो बात सुजुएरो कई राजू बुat खरन बचारो बेजा खाओ ખાઈ ના दाल ફરી શાક દાળ ભાત ते तू नहीं ગવાની खाती ફરી શાક છે દાળ ભાત છે રોટલી છે હું ખાઈ ના ખાઈ લે કરું શાક मुझे मस्त लगे ते तू नहीं खाती भजिया ભજીયા છે. હું ખાઈ ના मस्त लगे लोटली ने બધું मैं तो खान तो मस्त लगे चिकन नहीं खाओ दत्ती મઠો चिकन खाओ ખાઓ पर हर खिलाना हैं तू जो आ चिकन खाओ चिकन ना अरे लेता हूँ आओ ना चिकन थोड़ा थोड़ा ना वो तो नहीं खो તારે છે ये गजन खा रहा हूँ तू नहीं खो तू ना गजन खा रहा है ने कल रात लीली चटनी खाने आया चिकन में हमें धामा खा दिया એની એમ કે રાતી मासी કેમ ના કરો की ना कर કેમ ના ખવડાવે નહીં એની એમ કે જીગર જી ખવડાવ હું નહીં गिरा तो जगह नहीं बनी હા પાલક ચિકન ખા बापा कैमरा में देखा तो खरी देखा नहीं तो मोड़वा में कैमरा वाला देखा नहीं देखा ना ए दादी ता चिकन खाओ ना ना तो हम लोग साइड दाल की तारे रोटी पर चिकन लियो पकड़ पकड़ मुझे मकड़ गई ले ले बाकी चिकन थोड़ा थोड़ा दादी ता चिकन खाओ मां नहीं तो क्या मैं खाया है भजी ના કેમ રાતી જાણ દેસ ના જા कम दांत काट ए बापा हम ना करो होते कैमरा पर मोड़ ना देखा नहीं ये नहीं आलू फोटो आ गया फोटो नहीं वीडियो है ना वो भी चालू छू इनको फन खाओ पर उधर तो सर मां तो आगे चले आए मां आगे अरे बजा कोई मारते दे मैं तो लोट लेना बदू खा मिस्टर आ गया बंद ही जा चालू था बंद करवा देने को अमर ततीन तमार घर खावा ले जाए जे मिती हो वो हां આયો वो मन ले जा दी वो मम्मी आ कैमरा शूटिंग में તમે भी हारा देखा हो ना काम करता नौकराना ए आ भाई बैठ गया हमारी नौकरानी है અને આ નોકરાનો હે અને અभी हम नौकरी ये बोल तब ये बोल के लाइक शेयर ने सब्सक्राइब करो अंदर में खावे दाल है दाल है તરતી लाइक सब्सक्राइब शेयर शेयर करવાનું ના ભૂલતા એડો પાણી ચા મી તો ખાને તું મસ્ત લાગે અરે ના અને તું ને हम खाइए ऐसे मनी करूँ फिर करूँ ना मैं तो अब खा नहीं मस्त मैं नहीं खाऊँ मैं पानी पीवा जाऊँ ये थालू ना पीती હું તો પાણી લેજો पानी बाटलो तकाय એના પપ્પાની કાઢી ને એના પપ્પાની કાઢી मन आई तो मां नहीं
તું ખાઈશ નહીં ને તો હું તને આપું. બધું ઢોળીશ. પણ ધર્યું ના ને. હું આગળ વહીશ હવે. બસ. બાદમાંથી મીંડા. આ બાજુ ખા. ખાઈશ ને તો ઉધી ટાઢું પાણી નહીં ઉધી. નહીં દેખાણ ચમ. લંબાઈ લે મોપા શૂટિંગ માં આય ને નહીં હે નહીં આવે. ગોપાયા તો કડકા ડબલ પગના એ કોડા બેન લે આ બે ભજીયા ખા. પૈસા વાળા તમે હો, અમે શું કરીએ? એક બે ભજીયા ખા લે. આવશું.